अञा सिंध सारी कलर कोन थी आहे अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा सिंध सारी कलर कोन थी आहे अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा चंड पंहिंजी न चांडाण मचियो आहे अञा मींहुं पंहिंजी न मांडाण मचियो आहे अञा सिज सितारा खुंदियुनि ते खड़ा आहिनि अञा अकाॻीअ खां बि कातिल खड़ा आहिनि अञा दिलि पंहिंजो न धड़कण छॾे थी अञा बाहि पंहिंजो न भड़कण छॾे थी अञा मां कमुखड़ियूं भिॼायो वञे थी अञा मुंद मोकिया मल्हायो वञे थी अञा वाह वेतर लुकुनि में लॻनि पिया अञा सिंध सारी कलर कोन थी आहे अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा इन धरतीअ जा दोदा थिया अथई अञा जाम जीअरा के जोधा थिया अथई अञा आज़माइशुनि सां अटकियो पवनि था अञा लाश लुवकाण लटकियो पवनि था अञा सिर सिरनि लाइ ॿियनि था जीअनि था अञा फाइनि फननि ते बीहनि था जीअनि था अञा जोश जज़्बा झुकण ते न सोचजां अञा कंध कूंदरे कपण ते न सोचजां अञा रत रेजा लाइ सूरमा सुजनि पिया अञा सिंध सारी कलर कोन थी आहे अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा सूंहं सिंध जी शनाख़त थी सॾिजे अञा टोपी अजरक सकाफ़त थी सॾिजे अञा इश्क मोहबत लोटुनि ते आहिनि अञा प्यार प्रीतूं पलोटुनि ते आहिनि अञा चाहतुनि में का चुणबुण हले पई अञा मोहबतुनि खे का मान्या मिले पई अञा राज़ रूह जी रफ़्तार चऊं छा अञा बाग़ बुलबुल जी गुफ़्तार चऊं छा अञा चूण चमन में चतूं कई चुगनि पिया अञा सिंध सारी कलर कोन थी आहे अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा सिंध सारी कलर कोन थी आहे अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा सिंध सारी कलर कोन थी आहे अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा चंड पंहिंजी न चांडाण मचियो आहे अञा मींहुं पंहिंजी न मांडाण मचियो आहे अञा सिज सितारा खुंदियुनि ते खड़ा आहिनि अञा अकाॻीअ खां बि कातिल खड़ा आहिनि अञा दिलि पंहिंजो न धड़कण छॾे थी अञा बाहि पंहिंजो न भड़कण छॾे थी अञा मां कमुखड़ियूं भिॼायो वञे थी अञा मुंद मोकिया मल्हायो वञे थी अञा वाह वेतर लुकुनि में लॻनि पिया अञा सिंध सारी कलर कोन थी आहे अञा थर में थूअर उठे जो उगन पिया अञा इन धरतीअ जा दोदा थिया अथई अञा जाम जीअरा के जोधा थिया अथई अञा आज़माइशुनि सां अटकियो पवनि था अञा लाश लुवकाण लटकियो